शासन प्रशासन की इज्जत करते हैं, इसलिए डिस्क्लेमर दे रहे हैं। निवेदन करना चाहूंगा, कोई चैनल न बदले। इस शो के सभी पात्र और घटनाएं काल्पनिक बिल्कुल नहीं हैं। अगर किसी वस्तु, व्यक्ति या घटना से कोई संबंध निकलता है तो याद रखना, चाचा विधायक हैं हमारे। इस शो को देखकर सिर्फ मुस्कुराइए, क्योंकि हमारा उद्देश्य किसी की भावनाओं को ठेस पहुंचाना नहीं है। लेकिन अगर फिर भी किसी की भावना को ठेस पहुंचती है तो आओ कभी हवेली पर। पुजड़ी तो मारी है भाई। हाँ भाई। बचपन में है नी मैं गिल्ली डंडा खेलन जिंदगी बर्बाद कर दी। अगर आज क्रिकेट खेलतो नी तो अनुष्का शर्मा मारी वेती मारी। हिमा दास ने जीते 10 गोल्ड मेडल। भाई, यानी गोल्ड मेडल तो खाली छोरियां ज लाई सके। तो छोरा कई लावे भाई? छोरा? छोरा तो गोल्ड फ्लेक। सुबह का भूला अगर शाम को घर आ जाए तो उसे भूला नहीं कहते, उसे ठाला भूला कहते हैं। देखो भैया, रतलाम जिले में लॉकडाउन लग गया है और शायद ही अभी आवाज सुनने को मिलेगी। वाजा बंद करो रे, मारी भैंसा चमकी री। तेरे लिए लड़कों से लड़ा करूं, बस तेरी ही तेरी परवाह करूं। मैं इतनी सुंदर हूँ, मैं क्या करूँ? मारा आड़ी थी तू गू खा। देखो दा, लुगाया जो है, बड़ो ती बड़ो दुख भूली जागा, लेकिन पड़ोसी ने दीदो देखो ठामड़ो ठीकरो नी भूलेगा। बेटा। हाँ काकी। थारी बाई काले तपेली लेगी थी बेटा, वापस कर दे। हाँ, दई रो, पहुंचाड़ी रो। और सुन। हाँ बोल। सुबह कितने बजे उठता है तू? 5 बजे। वाओ, वॉक पे जाता है क्या? ये वेंडी रांड की, वॉक वॉक कई नी है, मुतवा बले उठूं, मुत्तीन फेर हुई जाऊं। भाई, आज कुछ सुना दे यार। तो सुन मेरे भाई, कि जहाँ हम खड़े होते हैं, वहाँ मैटर छोटे होते हैं। काकी मोटा मैटर ने लोग माने कुटीन चले जा।